बेहोश असन करत हे देख। जानबूझ के? हाँ। अउ हाथ में नहीं करत ना। बाबू। हाँ। कोनो में सुता दे, इसने करही हा। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हँव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन आज आए हन संगवारी हो महामाया मंदिर चढ़ाए बर। तो जगह माँ ह चढ़ावत हेबे, अउ मैं चढ़ा चुके हवं। अउ जंवारा यहीं बोआए संगवारी हो, सिर्फ गांव में ना एक ही जगह जंवारा बोआए हेबे, अउ सिर्फ महामाया मंदिर में ही। अउ ये हरे हमर गांव के महामाया माता, अउ एकर जेन भी चौक पाटा ये मन ल बोलथे ना, वो सब। अउ एती पूरा जंवारा अउ रखाए हवय, एती बोआ हे। अउ ये ह माता के चप्पल हरे। अउ एती जोत भी जले हेबे, जलवाथे बहुत झन मन ह, तो जले हेबे। अउ ए जगह फिर आ जाथन मंदिर में। तो ये वाला मंदिर हनुमान मंदिर हरे, अउ ये रहा महामाया मंदिर के पूरा। तो संगवारी हो, इतना अच्छा लगथे यहाँ पे, तो एकदम सुकून लगथे, एकदम अच्छा भी लगथे। गार्डन बन जाथे तो अच्छा लगथे। अउ ये वाला पेड़ हे ना संगवारी हो, तेला मोर ससुर हे ना, छोटे रहिस हे ना, तब ओहा लगाए रहिस हे, पूरा पानी ला ला के जगाए रहिस हे पेड़ ला। अउ ये जगह हमन ह चुड़ैलिन माता करा चढ़ाए ले जाथन, पापरे ले जाथन। अउ ये जगह सरप्राइज देते हुए दीदी मन आ गए। तेरा ब्लॉग बना रही हूँ लाडो। हाँ मामी, बोल। अभी तो बोलेगी नहीं, 5 मिनट, मामा को भी सरप्राइज हो जाएगा। कहाँ? चला। संगवारी हो, ये दे मन आ गे हे अउ मैगी वैगी खावत हे। डिमांड चालू हो गए आते ही। कैसे लाडो? बता दे दीदी। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हमन ममा गाँव आए। अउ मैगी खाथे। अउ मैगी खावत हन ना। हाँ, अउ का करत हन? ये दे, ये दे, माला दिखावत हन। हाँ। हाँ, हाँ। तो गाइस, तो चटनी खा रही हूँ मैं। मेरे को भी दे दो बाबू, कौन बनाया है जी? हाँ, तो मेरे को खिलाओ, मेरे को, मेरे को। अब सुनो ना, मेरी गाड़ी में जगह नहीं है रायपुर जाने के लिए। बोल देना। रायपुर जाने के लिए जगह नहीं है, तो एक काम करना, डिग्गी में बैठ जाना। कहा दे। किसमें बैठोगे? डिग्गी में? दीदी को बोल। ये तो हंस रहे हैं मम्मी कर। उठान वाला। एती के बेहोश असन करत हे देख। जानबूझ के? हाँ। अउ हाथ में नहीं करत ना। बाबू। हाँ। कोनो में सुता दे, इसने करही हा। बिट्टू, बंद कर तो, वीडियो बन रहा है अभी। इधर से। यार, कौन उठाई? जेन उठाई, तेला खा। हाथ से नहीं करा। नहीं, हाथ से नहीं, हाथ से। अब रोही। या।